लिया। क्यों रोका? हाँ। अभी न्यू बताइए। हाँ। हमारे शादी के अभी सिर्फ 2 दिन हुए, 2 दिन। 15 दिन हो लिए। अरे 15 दिन तो न्यू ही निकल गए पूजा पाठ में। अच्छा। अभी तो असली तो 2 दिन हुए हैं। तो फिर? अभी तो मेरे हाथों की मेहंदी भी नहीं छूटी, मेहंदी भी देखियो। अच्छा, मेहंदी तेरी करवा चौथ की लग रही है, अभी छूटी ना है। हाँ। और अभी से आपने अपना झोला ठा लिया। क्योंकि सीमा पे घुसपैठियों ने घुसपैठ कर दी है। अच्छा। मैं भारत माँ की रक्षा करने के लिए, बॉर्डर की रक्षा करने के लिए मैं जा रहा हूँ। ओहो। हाँ। यानी कि उस बॉर्डर की रक्षा करने के लिए जा रहे हैं। लेकिन एक बात बताइए पिया जी, उस बॉर्डर की रक्षा करने के लिए तो आप जा रहे हैं, लेकिन इस घर की बॉर्डर की रक्षा कौन करेगा? तू चिंता ना करे, सुमित गुरुजी की कह दूंगा, ऐसा मंत्र मारेंगे, सारी रक्षा, न्यू लक्ष्मण रेखा बांध देंगे, टेंशन ना ले तू। अच्छा? हाँ। अरे मैं न्यू कह रही हूँ, मंत्र तू ही मार दे। मेरे मन छोड़ दे भी मंत्र मारने, रुक जाया कर तू। चले भाई। ये मिट्टी देना, थोड़ी मिट्टी, मिट्टी, मिट्टी। फौजन, मैं चाहता हूँ कि मैं जा रहा हूँ, तू मुझे चंदन की घिसी पिटी लकड़ी के उसका तिलक मत करे। अच्छा। मेरे गांव की, मेरे भारत की इस मिट्टी का तिलक करा लूं, अगर ताली बजा के आप कहो तो। इससे बड़ा कोई चंदन नहीं हो सकता। भारत माँ की मिट्टी का जी। मेरे माथे तिलक लगाइए तू। अच्छा, तो सुन मेरी बात। हाँ। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। ये भारत माँ की मिट्टी का मेरे माथे तिलक लगाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। ये बात। एक काम करना है। जी। छठ मैया का व्रत भी करिए। बिल्कुल करूंगी जी। छठ मैया का व्रत करेगी तो मेरे अंदर ताकत आएगी, मैं दुश्मन को मुंह तोड़ जवाब दे के आऊंगा। अच्छा। हाँ। बिल्कुल। अरे हर ते शुक्र मनाती रहिए। हर ते शुक्र मनाती रहिए। गोरी हिंदुस्तानी की। जाते किला तोड़ दुश्मन का, कसम तन्ने मेरी जानी की। जाते किला तोड़ दुश्मन का, कसम तन्ने मेरी जानी की। आंखों में आंसू आ रे, बात करे मर्दानी की। देख राम राम मेहमान लिए कोई दे जा चीज निशानी की। राम राम मेहमान लिए कोई दे जा चीज निशानी की। ये सुबक सुबक के हाँ। रोइए मत। रोवे ना, रोवे तो मेरा दिल भी कच्चा कच्चा सा होवे। तू रोवेगी तो मेरा ध्यान तेरे में रहेगा। और देखे कोई दुश्मन गोली मार जाएगा फिर मेरे। मत जाइए पिया जी। अरे सुबक सुबक के रोइए ना, दिल की खोल बताइए तू। अरे देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। देख जी। जब मैं छुट्टी आऊंगा, हाँ। मेडल लेके आऊंगा, मेडल। अच्छा। घबराने वाला नहीं हूं मैं। हाँ। इसी जोश के साथ में, जिस जोश के साथ में आप बोल रहे हैं ना, इसी जोश के साथ में रहना। कभी वहां पे आपको उन पाकिस्तानियों से सामना हो और आप पूंछ दिखा के भगें वहां। मैं बात कहूं तो थोड़ा बताना। जी। मैं पीठ दिखा के नहीं आऊं। अच्छा। अव्वल तो दुश्मन के छक्के छुड़ा के आऊंगा। अगर मैं खुशनसीब हुआ जी। और मैं शहीद हो गया, क्योंकि शहीद होना खुशनसीबी की बात है। अगर मैं शहीद हो गया और मेरी डेड बॉडी आए, फौजन, सबसे पहले तू आके चेक करना। अगर मेरी छाती में गोली लगी मिले तो कहना कि मेरा पति है, अगर कमर में गोली मिले तो मना कर देना कि मेरा पति नहीं है, मेरा पति नहीं है। तो ठीक है पिया जी। हाँ। तो मेरी बात भी सुन लो, हम भी भारत माँ की दुर्गा हैं और हम भी उतना ही प्यार करते हैं भारत माँ जितना आप करते हैं। भारत माँ की दुर्गा तो हो जी। पर ये भूखी बैठी है, एक आधी ताली भी नहीं बजाती तेरी बात पे, पता नहीं तो दुखी बैठी बेचारी। जब मैं बोलूंगी जब ही तो बजाएंगी। सुन मेरी बात। कहिए अपनी बात। अरे हम भारत के वीर सिपाही, मरने ते न डरया करें। हम भारत माँ की, हम भारत माँ की दुर्गा हैं, सदा आन की खातर लड़ा करें। भारत माँ की दुर्गा है, सदा आन की खातिर लड़ा करें। है रणभूमि में वीरों को बिन प्राण दिए ना सरया करें। मेरे फौजी की बहू शादी होते ही मांग खून की भरा करे। फौजी की बहू शादी होते ही मांग खून की भरा करे। ए जिंदे रहे तो फेर मिलेंगे। जिंदे रहे तो फेर मिलेंगे, जिंदे रहे तो फेर मिलेंगे। मत दिल में घबराइए तू। अरे देश की खातिर ओ पिया जी, राजी होके जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी होके जाइए तू। आदरणीय सुमित महाराज जी ने 500 रुपए का पुरस्कार दिया, आप ताली बजा के इनका स्वागत जरूर करें। और कमेटी में पूर्वांचल सेवा समिति में 5100 रुपए का सहयोग दिया है। ताली बजानी चाहिए। बाबा जी धोरै पैसा कितना आवे है? अरे थमी दो और ये न्यू बांट दे है, बहुत बड़ी बात होती है। आ जाओ फौजन बजा। जी। अरे मार गिरावे दुश्मन को। अरे मार गिरावे दुश्मन को। हर ते दुआ मनाइए तू। मात पिता की दुआ लिए और प्रीत मेरी ले जाइए तू। मात पिता की दुआ लिए और प्रीत मेरी ले जाइए तू। अरे मैं मर गया, मैं मर गया तो गंगा जी में मेरे फूल चढ़ाइए तू। ऐसे बोली बोल के साजन मत छाती दहलाइए तू। ऐसे बोल बोल के साजन मत छाती दहलाइए तू। और जय हिंद करके चाल पड़ा, ताली बजा के जय हिंद लो। जय हिंद करके चाल पड़ा रे। जय हिंद करके चाल पड़ा। मेरे ते ध्यान हटाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी होके जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी होके जाइए तू। सारी बात हो ली तेरी मेरी। जी। इब जाऊं सूं मैं। जा रहे हो? हाँ। सच्ची? सच्ची मुच्ची जा रहा हूँ, कदे झूठ थोड़ी जा रहा हूँ। और कोई बात रह गई अधूरी तो बता। एक बात रहगी पिया जी। सुनिए भाई, के रहगी? आपकी जो मम्मी जी है ना, मेरी मम्मी है। मेरी सासू माँ। तेरी सासू। उनको पोते की बहुत इच्छा है। ले भाई, ब्याह ने 15 दिन हुए, माँ ने पोता चाहिए। इन बुढ़िया ने जरूरत घणी मिले। अरे, मेरा कहने का मतलब ये, जब तक आप वापस आओगे ना, हाँ। तो मैं कुआं पूजन की तैयारी कर लूंगी। अच्छे फंसाए तन्ने तो भाई। तू चिंता ना करे, इब तो मन्ने जाण दे। और जब मैं उल्टा आऊंगा तो सुमित गुरु जी तै ऐसा मंत्र लेके आऊंगा, तेरे जोड़ियां होंगे। और बोल। मंत्र में घणा विश्वास हो गया। और के करूं, मन्ने तो आँख ही अब खुली है मेरी। तो सुनिए मेरी बात पिया जी। एक मिनट, एक मिनट। हाँ जी। अच्छा, दो बात, अगर तुम सारे इजाजत दो तो आपां भीतर कमरे में जाके कर ले, कोई दिक्कत ना हो तो। तुम न्यू मानो, हम भीतर कमरे में चले गए, आंख मीच लो तुम सारे, देखना नहीं है। आजा, इब बता, देखा भाई इधर, एक काम तो कर दे। क्या? इब कोई ना देखे। जाते जाते ओ गोरी, बातों में मिश्री घोल दिए। जाते जाते, फिर जाते जाते ओ पिया जी, मेरा हंस के घूंघट खोल दिए। जाते जाते ओ पिया जी, मेरा हंस के घूंघट खोल दिए। अरे जाते जाते ओ गोरी, पिया पे पंखा झोल दिए। जाते जाते ओ पिया जी, ओ चुका प्रेम का मोल दिए। जाते जाते ओ पिया जी, चुका प्रेम का मोल दिए। हे रे ब्रह्मपाल कहे अपने घर पे, ब्रह्मपाल कहे अपने घर पे, वीरों की गाथा गाइए तू।